ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के सदन म आज घलो सत्ता पक्ष ह आरक्षण उपर हंगामा करत नारेबाजी करिन। आरक्षण के मुद्दा ल लेके कांग्रेस ह आज रायपुर म जन अधिकार रैली के करिस आयोजन। अउ बीजापुर ले अगवा करे गे चार म ले दू लोगन ल माओवादी ह छोड़ दे हे, त उहें दू आने लोगन मन अभी घलो कब्जा म हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के दूसर दिन सदन म आज घलो सत्ता पक्ष ह आरक्षण के मुद्दा ल जोर-शोर ले उठावत हंगामा करके नारेबाजी करिन। एखर सेती सदन के कार्यवाही बाधित होइस। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह 10 मिनट बर सदन के कार्यवाही ल स्थगित कर दिस। प्रश्नकाल खत्म होय के बाद कांग्रेस सदस्य मन ह नारेबाजी शुरू कर दिन, तब आसंदी ह ओमन ल शांत रहे बर कहिन, फेर ओमन हंगामा जारी रखिन। सदन म आज नारायणपुर म धर्मांतरण के मुद्दा ल लेके होय विवाद म घलो जम के हंगामा होइस। एखर चलत सदन के कार्यवाही काली बिहनिया 11 बजे तक बर स्थगित कर दे गे हे। ए घटना बर भाजपा सदस्य मन ह राज्य सरकार ल जिम्मेदार बतावत वेल म आके नारेबाजी करिन, जेखर बाद ओमन ल निलंबित कर दे गिस। उहें, संविदा कर्मचारी मन के नियमितीकरण के मामला घलो आज सदन म जोर-शोर ले उठाए गिस। भाजपा सदस्य शिवरतन शर्मा के सवाल के जवाब म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह कहिन कि घोषणा पत्र म अनियमित अउ संविदा कर्मचारी मन ल नियमित करे के बात कहे गे रिहिस। एखर आधार म सबो विभाग ले जानकारी मंगाए जात हे। एखर ऊपर विपक्षी सदस्य श्री शर्मा ह नियमितीकरण के समय सीमा के जानकारी मांगिन। जवाब म मंत्री ह कहिन कि वित्तीय प्रबंधन के हिसाब ले शासन स्तर म विचार करे जात हे अउ एला अवइया बजट या अनुपूरक बजट म समाहित करे जाय के कोशिश करे जाही। मंत्री के जवाब के बाद भाजपा सदस्य मन ह शोर-शराबा शुरू कर दिस। तब सत्ता पक्ष के सदस्य मन ह विपक्षी सदस्य के विरोध करिन। आरक्षण के मुद्दा ल लेके कांग्रेस ह आज राजधानी रायपुर म जन अधिकार रैली के आयोजन करिस। साइंस कॉलेज मैदान म आयोजित ए रैली म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा के संग पार्टी के बड़का नेता अउ मंत्री मौजूद रहिन। ए मौका म अपन संबोधन म मुख्यमंत्री ह कहिन कि आरक्षण के मुद्दा ल अभियान के रूप म जन-जन तक पहुंचाए गिस। ओमन कहिन कि सरकार आरक्षण के लाभ देना चाहत हे, फेर ए संबंध म विधानसभा ले पारित करे गे विधेयक म राज्यपाल हस्ताक्षर नइ करत हे अउ न ही एला वापिस करत हे। श्री बघेल ह आरोप लगाए हे कि संविधान के व्यवस्था के पालन नइ होत हे, जेखर सेती जन अधिकार रैली निकाले गे हे। उहें, प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा ह आरक्षण ल लेके भाजपा ऊपर राजनीतिक आरोप लगाए हे। ओमन कहिन कि भाजपा ह राज्यपाल ल विधेयक म हस्ताक्षर करे ले रोकिन। दूसर कोति, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह कहिन कि राज्य सरकार अन्य पिछड़ा वर्ग ल आरक्षण नइ देना चाहत हे अउ जानबूझ के क्वांटिफाइबल डाटा आयोग के रिपोर्ट ल सार्वजनिक नइ करत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले 108वां भारतीय विज्ञान कांग्रेस के उद्घाटन करिन। 5 दिन के ये विज्ञान कांग्रेस नागपुर म आयोजित करे जात हे। ओमन अपन संबोधन म वैज्ञानिक समुदाय के आह्वान करिन कि ओमन ह ओ विषय ऊपर काम करय, जउन संपूर्ण मानवता अउ भारत के बाढ़त जरूरत बर महत्वपूर्ण हे। श्री मोदी ह कहिन कि माईलोगिन समाज अउ विज्ञान के प्रगति के प्रतिबिंब हरय। ए बछर के सम्मेलन के विषय हरय, महिला सशक्तिकरण के साथ सतत विकास के लिए विज्ञान और प्रौद्योगिकी। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। नारायणपुर म धर्मांतरण ल लेके दू पक्ष के बीच म काली होय विवाद के बाद पूरा इलाका म पुलिस ह कड़ा सुरक्षा कर दे हे। संवेदनशील क्षेत्र शांतिनगर, बंगलापारा अउ बरुखपारा म पुलिस पार्टी सरलग पेट्रोलिंग करत हे। अभी स्थिति नियंत्रण म बताए जात हे। इही बीच कोंडागांव पुलिस ह पथराव के घटना म शामिल 11 आरोपी मन ल गिरफ्तार कर ले हे। एमा जिला पंचायत सदस्य खेमचंद नेताम, गोंडवाना समाज के जिला अध्यक्ष बुद्धि सिंह नेताम अउ सरपंच संग आने-आने लोगन मन शामिल हे। उहें, पुलिस डहार ले पत्थरबाजी म शामिल आने लोगन ऊपर कानूनी कार्रवाई बर उखर पहिचान करे जात हे। खबर के मुताबिक, नारायणपुर म धर्मांतरण ल लेके दू पक्ष के बीच होय विवाद ल रोके खातिर पुलिस ह हस्तक्षेप करे रहिन। ए दौरान होय झड़प अउ पत्थरबाजी के घटना म सिर म चोट लगे ले पुलिस अधीक्षक सदानंद कुमार गंभीर रूप ले घायल होगे। इही बीच, भाजपा के एक ठिन छह सदस्यीय प्रतिनिधिमंडल घटना के जानकारी बर नारायणपुर जात रहिन। ए प्रतिनिधिमंडल म सांसद संतोष पांडे, केदार कश्यप, मोहन मंडावी अउ महेश गागड़ा संग आने प्रतिनिधि मन शामिल रहिन। भाजपा के मुताबिक, पुलिस ह बैरिकेड्स लगा के ए प्रतिनिधिमंडल ल नारायणपुर जाय ले पहिली बेरून थाना तीर रोक दिस, जेकर विरोध म भाजपा नेता रद्दा म ही धरना म बइठ गे। उहें, पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव अउ सांसद श्री पांडे ह आरोप लगाए हे कि राज्य सरकार के संरक्षण म आदिवासी इलाका मन म धर्मांतरण कराए जात हे। बीजापुर जिला ले अगवा करे गे चार म ले दू लोगन ल माओवादी ह छोड़ दे हे। उहें, दू आने लोगन मन अभी घलो माओवादी के कब्जा म बताए जात हे। कोंडागांव के रहइया दू झिन ग्रामीण मन ल माओवादी मन ह बीते रथिया छोड़ दिन। एखर परिवार वाले मन ह ग्रामीण मन के रिहाई के जानकारी दिन। खबर के मुताबिक, पाछू 24 दिसंबर के माओवादी मन ह एक झिन ठेकेदार संग चार लोगन मन ल अगवा कर ले रिहिस। एखर बाद अगवा करे गे ग्रामीण मन के परिवार वाले मन ह पुलिस ले उचित कार्रवाई के मांग करत माओवादी मन ले घलो अपन लोगन के सुरक्षित रिहाई के अपील करे हे। उहें, बीजापुर जिला म पामेड़ थाना क्षेत्र चिंतावागू नदी तीर बनाए गे सुरक्षा बल के कैंप म माओवादी मन ह हमला करिन। ए दौरान सुरक्षा बल अउ माओवादी के बीच मुठभेड़ घलो होइस, फेर जवान मन के सक्रियता के चलते कोनो हताहत नइ होए हे। सरगुजा म 72 बछर के हाथी सिविल बहादुर के मौत हो गिस। सिविल बहादुर ल छत्तीसगढ़ ले सबले बुजुर्ग हाथी के नाव ले जाने जाथे। पाछू कुछ एक दिन ले ओखर तबीयत बने रहिस अउ आज बिहनिया रामकोला तीर हाथी पुनर्वास केंद्र म ओखर मौत होगे। उहें, मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के मनेन्द्रगढ़ वनमंडल म तेंदुआ के हमला ले एक झिन माईलोगिन के मौत होगे। जनकपुर परिक्षेत्र के कुंवारी बीट के सिंगरौली गांव के रहइया एक झिन माईलोगिन आज बिहनिया अपन घर के बाहिर खड़े रहिस। उही बखत तेंदुआ ह ओखर ऊपर हमला कर दिस। बताय गे हे कि ए इलाका म तेंदुआ के हमला म अब तक दू झिन माईलोगिन के मौत हो चुके हे अउ उहें एक झिन माईलोगिन घायल हो चुके हे। तेंदुआ के आतंक ले स्थानीय ग्रामीण दहशत म हे। रायगढ़ पुलिस ह हैदराबाद म ईटा भट्ठा म बंधक बना के राखे गे 12 मजदूर अउ ओखर छह झिन लइका मन ल छुड़ाए म सफलता हासिल करे हे। एमा माईलोगिन घलो शामिल हे। एकताल गांव म रहइया झारा समुदाय के 12 ले जादा लोगन, जउन मन ह बेल मेटल शिल्पकार हरय, ओमन ह रोजगार खोजत हैदराबाद गे रिहिन, जिहां ओमन ल ईटा भट्ठा के मालिक ह बंधक बना ले रहिस अउ ओमन ल न तो मजदूरी देवत रहिस, न ही अपन घर लहुटत देत रहिस। जानकारी मिले म एक मजदूर के परिवार वाले मन ह रायगढ़ पुलिस म शिकायत दर्ज करइन, जेखर बाद चक्रधर नगर थाना ले पुलिस के टीम ह हैदराबाद पहुंचिन अउ स्थानीय पुलिस के मदद ले ए ग्रामीण मन ल छुड़ाए गिस। संगे संग इखर बकाया मजदूरी दिला के एमन ल इखर घर भेज दे गिस। खबर के मुताबिक, बेल मेटल शिल्पकार बर एकताल के शिल्पकार प्रसिद्ध हे। एला राष्ट्रपति पुरस्कार घलो मिले हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के सदन म आज घलो सत्ता पक्ष ह आरक्षण ऊपर हंगामा करत नाराबाजी करेन। आरक्षण के मुद्दा ल लेके कांग्रेस ह आज रायपुर म जन अधिकार रैली के करिस आयोजन। अउ बीजापुर ले अगवा करे गे चार म ले दू लोगन ल माओवादी ह छोड़ दे हे, त उहें दू आने लोगन मन अभी घलक कब्जा म हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।